जोहार, राम राम संगवारी मन ला। तो संगवारी हो, आज के मोर छोटे से ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत है। संगवारी हो, ये मोर फर्स्ट ब्लॉग है, तो आप मन सपोर्ट बनाए रखा संगवारी हो। आप मन ला कंटिन्यू मोर चैनल के माध्यम से मोर ब्लॉग देखे ला आप मन ला मिले करही। तो संगवारी हो, मोर चैनल सब्सक्राइब कर रखा। और मैं एक छोटे से गांव के संगवारी हो, चमारी गांव के, जेन पास जिला पड़थे मुंगेली, और वहाँ से हरम है। तो आप मन ला वीडियो डेली कंटिन्यू मिले करी संगवारी हो। तो आप मन बने रहिहा मोर चैनल के माध्यम से, आप मन ला रोज डेली वीडियो वगैरह मिले करही। तो संगवारी हो, मोर सपोर्ट बनाए रखा। तो आप मन ला लेके चलहा, वो साइड भैया मछली उछली मारत हे, ठीक है संगवारी हो। तो मैं आप मन ला लेके चलत हूँ वो साइड, देख सकत हो संगवारी हो। वो दे भैया वो पास हवय, वो पास वो दे मछली वगैरह मारत हवय, वही पास हमन जाबो संगवारी हो। त भैया पास आ गे, मछली मारत हे भैया, देख सब जाल में भैया खींचत हे जाल ला। त मिलत भैया मछली उछली? हैं? मिलत हे। कोई दिक्कत हो ना, आप मन के ब्लॉग वीडियो बनात ह तो कैसे? दिक्कत है, पानी भर गे तेन। और इतका कन मछली पाए भैया, ओमा का बोलथे, चिंगरी वगैरह वगैरह हवय। संगवारी हो, देख सकत हो भैया मछली निकालत हे अपन जाल ले, छोटे छोटे मछली मन ह, देखा आप मन ह। और एमा भी है, का बोलथे भैया एला? चिंगरी। चिंगरी बोलथे, लेकिन एला जो धरे के रहिथे, का बोलथे एला? झूटी। हाँ, झूटी भी देख सकत हो संगवारी हो, बड़े बड़े मछली है, ज़्यादा बड़े नहीं, छोटे छोटे हैं, तुम देख सकत हो। ठीक है, भैया मछली निकालत हवय। तो भैया, आप मन कहाँ के रहने वाला हो? मुंगेली। मुंगेली, मुंगेली कहाँ पास से? मल्हापारा। तो भैया, आप मन ला मछली उछली खाना रही तो भैया के पास चल रहा, मुंगेली मल्हापारा पास। तो भैया निकालत हे मछली, देख सकत हो। संगवारी हो, देख सकत हो, हमारे गांव के नंदिया के जो नज़ारा है, आप मन ला दिखात हूँ मैं ह। ये देख सकत हो संगवारी हो, हमारे गांव के नंदिया के नज़ारा। ये नंदिया है, आप मन देखत हो, ये दे बहुत पानी भर गए संगवारी हो। बरसात, जब पानी, अब बरसात के समय में पानी वगैरह गिरत हे, तो ये भैंसी वगैरह अपन चारा वारा दो भी चरत हवे, दिखात हूँ। तो संगवारी देख सका, आज के मौसम भी बहुत एकदम बेईमान है, एकदम से अच्छा कतई जहर से ही देख सकत हो कैसे आज के मौसम एकदम से दुबली दुबली, मतलब पूरा बादल बादल छा है, पानी वानी बरसात की सीजन है वहाँ। और संगवारी हो, हमन मछली मारत रहिस, देख के आ गए संगवारी हो। तो भैया वो पास मछली मारत हे वो पास, और हमन ह, मैं घर जात हूँ, तब तक लिए अब जय जोहार, राम राम संगवारी हो। नेक्स्ट वीडियो में अपन मिलथन। आप मन ला एकदम ना, एकदम से अच्छा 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 ब्लॉग वीडियो बना के आप मन के बीच में लाए कर संगवारी हो, जितना जितना हो सके, और बढ़िया से बढ़िया क्वालिटी में बना संगवारी हो। तो आप मन मोर सपोर्ट बनाए रखा है। और भैया ऊपर मछली मारत रहिस उधर, और मैं वहाँ से आ गया हूँ। तो भैया भी घर जहाँ ऐसे बोलत रहिस हे, वो मुंगेली घर है, वो यहाँ मछली मारे लाए हवय। तो हमन ह मिलथन संगवारी हो नेक्स्ट ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, राम राम संगवारी हो।